छते कोरीअ वारी ड्रेग यानी ॻाल्हि करण वक़्तु अजाई ईंघ करण, बेजा ॻाल्हाइण, अजाई बक करण। दोस्तो छतो रामण कोरीअ जो शागिर्द हो। चवनि था त साहती पुरगणीअ जो वेठल हो। जॾहिं पंहिंजे उस्ताद रामण कोरीअ वटि उणावत जो कमु सिखंदो हो तॾहिं बि ॻाल्हाइण वक़्तु अजाई ड्रेग कंदो हो। हिक दफ़े रामण पटको लाहे पासे में रखी लॻो उणण। संदसि चिकण वारो हुको पिणु पटके भरिसां रखियो हो। इत्तिफ़ाक़न हिकिड़ी चिणग वञी पटके ते पई। छतो इहो हाल ॾिसी विसाइण जे बजाए रामण जो ध्यानु ईंघ करे हिन तरह छिकाइण लॻो त जनाब हज़रत उस्ताद रामण जी हुके मां हिकिड़ी चिणग उॾामी वञी दस्तार मुबारक ते पई आहे। जेसीं छते इहे लफ़्ज़ चई पूरा कया तेसीं रामण जे पटके जो गपल हिसो सड़ी वियो। जॾहिं कमु सिखी रहियो हो तॾहिं जोड़ियूं खणी विकिणण वेंदो हो। ॿिया कोरी 5-5 जोड़ियूं खपाए अचनि पर हीउ मुड़ुसु हिक जोड़ी बि मस खपाए, छाकाणि त ड्रेग करणु संदसि आदत थी वई हुई। जोड़ी विकिणंदे वठी पंहिंजे उणियल कपिड़े जी तारीफ़ कंदो, चवे हीउ जोड़ी मज़बूत आहे, संदसि ठिकरी पक्की आहे, धागो पक्को अथसि, घाटी उणियल आहे, तमामु घणो चोड़ ॾींदी, ॾाढी सस्ती आहे, बर बि वॾो अथसि ऐं खार में सॻो बि न ॻरंदुसि, वग़ैरह वग़ैरह। भला जेकॾहिं हर हिक ग्राहक सां एॾी ड्रेग ऐं बकशक कबी त कम जो जल्दी उकलाव कीअं थींदो? तॾहिं चयो वेंदो आहे त छते कोरीअ वारी ड्रेग बंदि कर। दोस्तो थी सघे थो तव्हांजी ज़िंदगीअ में बि अहिड़ा दोस्त हुजनि जिन सां हीअ वीडियो शेयर करणु ज़रूरी हुजे त शेयर करे छॾिजो या मेंशन कजो।